रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी। अरे आई गइल ये माई छठी के परबिया कहरयस छठी के पूजा अरे आई गइल ये माई छठी के परबिया कहरयस छठी के पूजा। अरे तू कर भौजी छठी के बरत दीमा गोदिया में सुनर लला। अरे आई गइल ये माई छठी के परबिया कहरयस छठी के पूजा। रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी। मैया के महिमा बाटे जग में अपार जी जाने लाइन के माई सारा सना सार जी हाँ मैया के महिमा बाटे जग में अपार जी जाने लाइन के माई सारा सना सार जी। अरे पाई जाला उहे जवन राखे मन में लालसा जे भी जाला उना का शरण। अरे आई गइल ये माई छठी के परबिया कहरयस छठी के पूजा। रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी। भैया के भेज दी बाजारे किन के लई है पान जी फल फूल नारियल नींबू और पूजा के सामान जी भैया के भेज दी बाजारे किन के लई है पान जी फल फूल नारियल नींबू और पूजा के सामान जी। अरे जीतिया जितेंद्र भैया धली माथे दौड़ाबा चलियो सब मैया जी के घाट। अरे आई गइल ये माई छठी के परबिया कहरयस छठी के पूजा। रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी।